बलौदाबाजार के सिमगा ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत किरवई म गौठान बनाए गए हे। गौठान म समूह द्वारा गोबर खाद बनाए जात हे। गौठान बने लगभग बछर भर हो गए हे, जिहां गांव के लोगन मन द्वारा गोबर बेचे जात हे। गोबर के खरीदी होए ले ग्राम किरवई के लोगन मन ल लाभ मिलत हे। आप मन ल बता दन के ग्राम किरवई के स्वर्गीय देवराज देवांगन के सिमगा ब्लॉक के टप्पर म गौठान बनाए के सपना रहिस। गौठान निर्माण करे म बहुत बड़े मेहनत रहिस। आज स्वर्गीय देवराज देवांगन के सपना ल पूरा करे म कोई भी कसर नइ छोड़े जावत हे। ग्रामीण अउ सरपंच प्रेमिन देवांगन बताइस के ये गौठान म मोर मया बसे हे। छोटे मोटे काम ल मैं खुद अपन राशि लगा के करवा लेथंव। सरकार गौठान बर जेन भी राशि भेजथे, पूरा गौठान म लगा देथन। अभी बरसात लगही त पूरा गौठान म पौधारोपण करवाए जाही। एक प्रकार से कहे जा सकत हे कि एक महिला सरपंच होते हुए भी अपन हर कार्य ल बहुत ही अच्छा अउ जिम्मेदारी के संग निभाए जाथे। दो बार बनाया गया तो 18 वर्मी टांका बना हुआ है। इसमें समूह लोग काम करके खाद तैयार किया जा रहा है और बहुत अच्छे से काम करके बहुत अच्छा खाद बना रहे हैं। यहाँ गाय लोग के लिए कोटना भी बना गया है, कोटना बना गया है, पानी टंकी बना गया है, शौचालय का निर्माण हुआ है, समूह शेड भी बना हुआ है, चबूतरा भी बना हुआ है। प्रायः जितना भी ज़्यादा से ज़्यादा हो सके, सब काम को हम लोग ने बहुत अच्छे से करवाया है। रंग रोहन, पेंटिंग वेंटिंग, आहता निर्माण है, उसमें कलर, पेंट वेंट भी करवा दिए हैं, पोताई वोताई भी करवा दिए हैं। जितना हो सके बहुत अच्छे से अच्छे हम लोग काम करवाए हैं और हमारे पंचायत ने भी बहुत सब सहायता की है। जो शासकीय है उसका बिल अभी लगा हुआ है, लेकिन एक भी पैसा अभी तक से खाते में नहीं आया है। वर्मी टांका है, समूह शेड है, बिल तो कुछ कुछ का लग चुका है और कुछ कुछ का बचा भी है बिल, पर अभी तक के किसी का पैसा आया नहीं है। और बहुत सारे कार्य हैं, जहाँ पंप का कार्य करवाए हम लोग, बोर भी खनन हुआ है, वो सब पंचायत के द्वारा केंद्रीय वित्त पैसा को खर्चा करके बनाया गया। अस्थायी टांका के लिए ईंटा भी खरीदा गया और रंग रोहन का काम भी हम लोग अपने पंचायत के थ्रू भी करवाए। और ये सब सदस्य मेरे को भरपूर सहयोग करते हैं हर प्रकार के। और साथ में जो यहाँ के चितावरी समूह है, इसमें भी 11 महिलाएं हैं, वो भी बहुत अच्छे ढंग से माननीय मुख्यमंत्री जी के ये योजना है, उसके अच्छे ढंग से, सुचारू ढंग से काम कर रहे हैं। साथ में मैं ये बताना चाहता हूँ, विगत 9 महीने से अपन गोबर खरीदे भी हैं और गोबर खरीद के उसको, जैसे उसका कार्यक्रम है, जो हमारे मार्गदर्शक रहते हैं, वो बताते हैं, वैसे करते हैं। तो सबसे पहले मैं अपना यहाँ का डाटा बताता हूँ कि 3854 क्विंटल खरीदी किए हैं, जिसमें हमें समूह के द्वारा, चितावरी समूह के द्वारा हमको 750, 800 करीब बन चुका है खाद और 700 अभी बनना बाकी है और वो भी बन जाएगा, क्योंकि हमारे पास बहुत सारे अभी खाद बचे हैं और उसमें निरंतर काम चल रहा है। राम यादव बोले हे, मालिक राम यादव मिले हे 1,32,000 आसपास। अपन घर उर मस्त सजे सुजे धरे हे, करीब सब काम बूता, ओला फायदा मिले हे। अउ काम यादव मिले हे, वही सब 70,000। नरेश यादव मिले हे कुछ 80,000 रुपया, वो अपन घर उर भी बनाए के व्यवस्था करत हे। ऐसे बहुत झन मतलब हवय ग्राहक जो हितग्राही, बहुत फायदा मिले हे। कोई साइकिल ले हे, कोई स्प्रेयर भी ले ले हे, यानी चलते से मतलब। रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।